होके तैं छोड़े मोला, पातेंव अकेला म बतातेंव तोला। अपन होके तैं छोड़े मोला, पातेंव अकेला म बतातेंव तोला। बाबू हे छत्तीसगढ़ी पुराना सॉन्ग के दीवाना। अउ बेटा हे एपी राजा के दीवाना। दुनो झन अपन बाप ले हे ओ पार संगे संग, काबर इकर पसंद हे कमला पसंद। ए दई, ए रोगहा, मोरे म थूकना रहिस तोला। माफ करबे बहन जी, माफ करबे। ओ नहीं लगा, मोर पास दवाई हे, ओला मेटा गे, देख, मेटा गे ना। सुन ना, महू अपन डउका म थूक डरे रहेंव। या, रहू। अगर तुमन गुटखा खा के अपन डउकी डउका म थूक डरहू त एला जरूर लगाहू। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। Hey, y'all, come look at this. क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है, बड़ा अच्छा लगता है। ए विमल खा के मोर दांत लाल लाल हो गे, कइसे निकालों एकर दांत ला? चिंता मत कर, काबर कि मैं तोर बर एक नंबर कोलगेट लाए हंव, मंजन, सूर्या छाप मंजन। देख, एला लगा देबे नहीं त गुटखा काय जंग लगे रहिथे ते लोहा के हे निकल जथे। देख, विमल के दांत कइसे छूट गे। लिखनीस नहीं, बता, जात हंव मोर डउका बुलात। सूर्य छाप मंजन लगाओ, फुल गुटखा खाओ। काकरो संग दिल्लगी झन करबे। ए सुन रे मटियतिया, तोर का नाम हे? मोर नाम राजश्री, तुहर विमल। हे, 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 जादा बात नहीं करत हस। बाय बाय। निकल, पहली फुर्सत में निकल। ए विमल, अबे विमल कहाँ से उड़ात हे? अबे जिए बर नहीं आए का बे? अतका कन विमल पेट भर के खाहूं यार। विमल कोन खाथे यार, मोर गली म आके साला हाथ तो बे भांचा। अहो, हट ना वो, हट ना वो। अरे यार, वो कैसे पकड़ो? शाहरुख खान। अकेला, अकेला। हमन ला नहीं पूछेस। अरे भाई शाहरुख खान, बोलो जुबां केसरी, बोलो जुबां केसरी। विमल खाओ, कोट मत हो। अब शाहरुख खान अउ अजय देवगन मन सब विमल में विज्ञापन बना के फुल खा खुआ के पैसा कमात हे। अब महू सोचेंव कि महू राजश्री खाथंव, साला फुल कमाहूं। अरे राजश्री खाहूं रे, दबा के खाहूं रे, कॉलर उचाहूं रे, उड़ उड़ दबंग दबंग। राजश्री ही मोर पसंद है, राजश्री मोर पसंद है। राजश्री खा के फुल पैसा कमाओ, फुल थूको दूसर के कोट म।